सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के 5 सीट पर चुनाव प्रचार आज थम जाए। 26 तारीख के 23 राज्य के 89 सीट पर होए दोसर का चरण के चुनाव। तेजस्वी यादव एगो चुनावी सभा में कहलका कि चचा के भाजपा वालन हाईजैक कर लेलन है। केजरीवाल के जेहल में दिल गेल इंसुलिन के सुई, बाकी उनकर हिरासत अवधि 7 तारीख तक बढ़ा देवल गेल। कन्नौज से आखिरकार अखिलेश यादव लड़तन लोकसभा के चुनाव। 12 बच्छर तक के लइकन के अब हवाई जहाज में अभिभावक के साथे सीट भेटाए। बिहार समेत 16 राज्य के जेहल में क्षमता से बेसी कैदी भरल है। सोना 1450 रुपया त चांदी 2300 रुपया सस्ता हो गलक। रोहतास के बालू माफिया जितेंद्र कुमार सिंह के ईडी रांची के एगो होटल से गिरफ्तार कैलक। मदनपुर के शहार गांव भीर टोटो पर पीपर के पेड़ गिरे से 2 आदमी के हो गए मौत। इजराइल के वायुसेना गाजा में बरसौलक कहर, हजारों आदमी के है मरे के खबर। मलेशिया में 2 सैनिक हेलीकॉप्टर अपने में टकरा गए, जकरा में 10 सैनिक के हो गए दर्दनाक मौत। ताइवान में एक एक करके 200 भूकंप के झटका आयल। चैत पुनिया पर फल्गु महाआरती के आयोजन कैल गेल। गांगो बीघा गया के ऑटो चालक राहुल कुमार के पीट पीट के अपराधी सभे कर दिलन हत्या। गया से पूरी लेल चलावल जाए समर स्पेशल रेलगाड़ी। आंधी से बोध गया में 400 केवी के 3 गो बड़का टावर गिर गए। और अब कुछ खेल के समाचार। कल टाटा आईपीएल में चेन्नई के धूरी चटा दिलक लखनऊ के टीम। साइटोनिस के शतक ऋतुराज के शतक पर पड़ल भारी। मानिका के पाछे छोड़ के श्रीजा बनलन देश के शीर्ष टेनिस महिला खिलाड़ी। नोवाक जोकोविच के 5वां बेर भेटायल sports man of the year. चल चलित एक बेर फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।